यार हेलो। हाय सीमा। हाँ कृष्णा, रेडी होई के बाद आ जाइए। लोकल में अगर शूटिंग रखम तो रुआ जना सोचत नहीं होना कबो ना होई। फॉरेन में अगर शूटिंग के प्लान करब ना तो जैसन सोचे मोसन के होगी। वेलकम बॉस। हाय। वेलकम मैम। आप भी हैं? हाँ, सब लोग आगे बढ़े ना? सब लोग आगे बढ़े बॉस। हाँ। रूम बुक हो गई? रूम बुक कर दे ली बॉस। सीमा और हमारा रूम आस पास होके के चाहिए, बाकी सबके रूम तो नहीं डिस्टेंस में होके के चाहिए। टेक केयर यार। हेलो। हाय सीमा। हाँ कृष्णा, रेडी होई के बाद आ जाइए। बॉस, लघु की आंटी शहर के देखे चाहत बाड़ी। नाइस। वो हमरा से मिली, होटल में भी आयल बाड़ी। वेरी गुड। और फिर वो सीमा से भी मिले चाहत रही। वेरी नाइस। और हम आंटी के सीमा से मिलवा देनी। हाँ। आंटी और सीमा इस शहर के देखे खातिर चल गई बाड़े। What? बॉस, Why? आई डोंट नो बॉस। हमनी एजा काहे आइल बानी? शूटिंग खातिर बॉस। हम काहे खातिर आइल बानी? अब भी एक तरह से शूटिंग खातिर आयल पता बा बानी। ना? जाके सीमा के लेके आवा। वो तो चल गई बॉस। अगर तू सीमा के लेके ना आई बता हम तो हर पासवर्ड फाड़ के बॉस। गेस्ट बा। सीमा के लेके आवा। जा। यस बॉस। भाग के जा। बॉस। हाय सीमा, चल जाएगा? आंटी आइसक्रीम लेवे गइल बानी। अरे हम अभी आंटी से मिलने रहनी। उनके अभी फोन आ गई। वो बोलनी के शाम के उतरा से मिलब तो हमने चल जाए। हे सीमा, तू अचानक से उदास काहे हो गई? ना कृष्णा के साथ घूमे चाहत अरे रहनी। यार, कृष्णा आम के विषय में एक बहुत बड़ मीटिंग में गइल बा। सीमा, तो ऐसे उदास रहबू तो हमके अच्छा ना लगे। हम तोहार गाइड बन के इस शहर के पूरा अच्छा तरह से घुमाई। तू तैयार बाड़ू ना? हे, हम एगो अच्छा लड़का बानी। तू हमरा साथे कहीं भी जा सकेलू। ओके? स्माइल। कृष्णा। हाय। हाय। So sweet. डार्लिंग, रूम में चला जाओ। कम ऑन डार्लिंग। चाय कॉफी ऑर्डर करी? नो थैंक्स। शौक लागल का? खुशी के शौक लागल बा। हमके तो खून उबलला की आवाज सुनाई देता। ओह, पीठ में मारे जैसन लग रहल बा ना? सॉरी। थैंक यू। मेंशन नॉट। डार्लिंग अकेले कहे आइलू हा? हमने दोनों साथ में ही थी ना। ये सब सरप्राइज रहले। लेकिन हमरा खातिर कोनो सरप्राइज ना हा, काहे कि हम हमेशा तोहर याद में रहेनी। डार्लिंग, हनीमून मनावे के मूड करा था। गुरु भी यही मूड में होखी ना? गुरु भी यही मूड में होखी। गुरु कौन रूम में बड़े? ये कैसन सवाल बा? सीमा के रूम में होखी। तो चलो मिल के आवे के। मिल जाओ। डार्लिंग, अब ये तो आइलू हो ना, तनी रिलैक्स कर ला ना। हमरा इमीडिएटली देखे के बा। डार्लिंग, तनी अर्जेंट बा, अभी आई नहीं। हेलो गुरु। यस बॉस। तू अपन लगेज के साथ फौरन सीमा के रूम में जा। हमार वाइफ आ गई बिया। आपके वाइफ आ गई? हाँ यार। हम अभी नहीं बॉस। यस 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 यस। ई कब गुरु टावर तक हम नहीं आ तरह गइला? से चड्डी पहन के खड़ा रही।
या ए गुरु हमारा नाइटी काहे पहन कोनो रखेला ड्रेस मिलल ना निकाला निकाला हम घर वाले नहीं निकाला जाइल जरूरी बका यस नॉटी गर्ल गुरु कम इन कम ही इज अ वेरी नाइस बॉय निकाला हम घर वाले बानी ना हम ना उतार सके अरे निकाला तू छोड़ा निकाला हम ना उतार गुरु बॉस तू लोग से मिलके हेलो बोले आइल बानी हेलो डार्लिंग हम काल के शूटिंग के बारे में बात करके आते नहीं यू कैरी ऑन हाँ ओके बाय बाय एंजॉय योरसेल्फ बाय एकदम बॉस सॉरी बॉस डार्लिंग बॉस का यार बॉस हम कहाँ जाई बॉस तू अपन रूम में जा हाँ बॉस ए जब तक शीला यहीं अभी है ना तू एकरे रूम में रह ओके थैंक यू बॉस का ओके बॉस हमरा लड़की के गेटअप देखे पता नहीं कहाँ घूम रहल बा ऊपर से ये फूल भी हाँ। एक्सक्यूज मी उहे आँख उहे होठ उहे शर्माई ये आपके फूला अभी तो आपके हाथ में पा उहे हंसी ई का वही ओट वही हंसी फिल्म के टाइटल बतावा तनी का हम आपके जाना था हम भी आपके जाने नहीं कैसे अभी तो आपके देखनी गॉड इज ग्रेट ऐसन बा का और का सपना में जोना रानी के देखनी हम ओके आज साक्षात देखा था नहीं ऐसन बा का और रहुआ हम अर्जुन काका नहीं अब अर्जुन के आंटी कहे वाला रहनी राव नाम लगता इस शहर के सब लोग हमके ना लस्सी लस्सी कह के बुलावेलन गुड अब तक हमार शादी नहीं किया भाई हमार भी बाकी हमार हस्बैंड ना गुजर चुकल बड़े रहुआ तो कहानी की शादीशुदा नहीं की हाँ आपके देश में शादी के बाद ही एक साथ रहल जाला लेकिन एजा साथ में रहे के बाद ही शादी कइल जाला हमने मिलनी साथ रहनी लेकिन शादी होके से पहले उछल बसलन इस शहर खातिर हम एकदम कुंवारा बानी लेकिन हमार मन जाना था कि हम एगो विधवा बानी अपना आपके विधवा मत तो का विडो बोली नो अरे वो विधवा नहीं की क्वीन बनी बिना किंग के क्वीन आपके देख के हमके वॉमिट आ रहल बा हम जा रहल बानी फिर कब मिलल होगी अब हमके शर्म आ रहल बा गॉड इज ग्रेट हमर चाल पे आप फिदा हो रहल बानी का हमके शर्म आ रहल बा तनी पलट जाई ना प्लीज इली ओके सर खूबसूरती के देख के काट रहा है बा ये राव डाले बा हाय कृष्णा हे हाउ आर यू फाइन थैंक यू हम जे मंगोल रहनी उले हाँ, कइला मिल गइल। वेरी गुड एकरा के पानी में मिला के देई 1 सेकंड में मूड बन जाई हाँ ओके ठीक बा हम देख लेते नहीं ओके थैंक यू सो मच आपके कोमल स्मूथ त्वचा दूसरा के प्रभावित करेला डार्लिंग इस शहर में देखे खातिर बहुत सा जगह बा केकरा संगे जाई हम मैनेज करता नहीं ना के बा गुरु यस बॉस कम कहाँ है बुलाई नहीं बॉस जा बेटा यस बॉस गुरु रघु की आंटी यही शहर में बड़ी ना उनका बुलावा कहे कि शीला और आंटी अच्छे से इस शहर में घूम के आवे जाके लेके आवा अभी का यस यस बॉस अरे बाप रे ओके अरे सुना सर काल हम नयन तारा और त्रिशा के देखे शूटिंग खातिर आयल हल्का बॉस नहीं हाँ उन दोनों के मिक्स करके देखा था हाँ तो हर आंटी जैसे लगे ली सर वो आंटी ना बाड़ी सर क्यों हाँ? उनके अपन बनाओ के फैसला कर रहे बा। सर चिल्ला मत सर गुड हाँ। हमके तो हर आंटी से मिले के बाद आप उसे न मिल सके नहीं सर
काहे हम तो इधर बानी सर। का बोलत ला? अब हम ही जाके उनके ला सकेनी ना सर। तो जाकर ले आवा। वो सब ना होई अभी। अरे बॉस के आंटी से मिले क्या? आंटी से मिले के बा? और का? अरे वो तो इधर भैया। ठीक बा जाके जल्दी से लेके आओ। हम कैसे जाके आंटी के ला सकेनी? जौन बोलनी हूँ कर। सौंदर्य ऐसन जे मन के लुभावे। वेरी नाइस। जा जा लता ही तुम का बात कर रहा हो? लता सनलाइट में तना खूबसूरत लगा तो मून लाइट में कैसे लगवा हमार जान?